राम, बना सारे काम। मेरे भी देखण आळा भी स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते हो। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। भाई, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो म्हारा एक बात समझ में नहीं आंदी, सब खातर है या बात। टोटली सारी सासू इसी हो हैं, कोई एक आधी इस तै बच रही होगी, इस चीज तै। कुण सी तै? कि सासुआं नै आप दूसरे के घर की तो बहू और अपने घर की बेटी सब तै बढ़िया लागेगी। दूसरे के घर की बहू नै खूब सरावेंगी, चाहे दूसरे के घर की बहुआं की सासू खुद के घर नै आके खूब रोंती हो कि म्हारी बहू कुछ काम नहीं करती, क्या एक हाथ ले, फिर भी सासू नै उन्हें की बहू बढ़िया लागेगी। न्यू कहे, "हे दे, इसी सुथरी तरियां हांसै है, इसी सुथरी तरियां चालती गाल में इसी बढ़िया लागे है, काम करती बढ़िया लागे।" चाहे वा अपने घर में डिकड़ा ना तोड़ती हो, लेकिन फिर भी अपनी बहू का आगे दूसरे के घर की बहू की बड़ाई जरूर करेंगी। और एक बार कोई किसी दूसरे की छोरी की बड़ाई कर दे, "फलाने की छोरी सी," ना, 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 उसकी खुद की बेटी सब तै बढ़िया, दूसरे की बेटी सब तै घटिया। यू काम तो इतना भुंडा हो रहा है कि दूसरे के घर की बहू नै सराऊंगी और अपने घर की बेटी नै सराऊंगी, दूसरे के घर की बेटी नै कती नहीं सराऊंगी। न्यू कहेंगी, "ए, इसे पैड़ तवाड़े कर रही है, अपने भाइयां का आंदी ना जांदी ना, अपने भाइयां का भी नुकसान कर रही है, आगे भी ना बसा रही, बहुत नकम्मी छोरी, छोरी हो तो म्हारी छोरी बरगी, बहू हो तो फलाने के छोरे बरगी बहू होनी चाहिए, इना तो बहू आवे ना, बे न्यू कती काटे हे काढ़ रही है।" और इसा काम करे है कि जिसकी कितनी भी तारीफ कर ले, वा ही कम है। और चाहे पड़ोसियां की सासू नै उस घर की बहू बढ़िया लागती और वा उसनै सराह देगी, "नहीं, थारी तो बहू बहुत बढ़िया।" ना, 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 ये बेबे, म्हारी बहू तो कुछ भी कोन्या। और देख, उनका बहू आ रही है, उस बहू की तो भाई रीस नहीं हो सकती किस्से पे भी। बेरा ना यो के लॉजिक है? क्यां तो दूसरे के घर की बहू बढ़िया लागे है और अपने घर की बेटी बढ़िया लागे है, और दूसरे के घर की बहू नै देखण तै बढ़िया है अपने घर की बहू की क्वालिटी देखो ना, अपने घर की बहू में देखो ना वो चीज जो दूसरे के घर की बहू में दिखे है तमने, और ना दिखती तो उन्हें देखण की कोशिश करो। दूसरे की बहू थारे पां दाबण को नहीं आंदी, ना दूसरे के घर की बहू थारा काम करण आंदी है, ना दूसरे के घर की बहू थारी सेवा करेगी बुढ़ापे में। इतना भी बहुआं नै ना दुखी करया करो कि बुढ़ापे में फिर थारी सेवा भी ना करें। सराहणी है तो अपनी बहू नै ना सराह सराह के काम कर लो, खुद ती हंडेंगी, एक बार सराह के देखो। और घणी अपनी बहू का आगे अपनी बेटी की तारीफ ना करया करो, थारी बेटी भी अगले के घरां की बहू है, उनकी सासुआं नै फिर थारी बेटी भी बढ़िया ना लागती होगी। समझ का तोड़ा है यो, और क्या है का नहीं। नी सब अपने माँ बाप अपनी बेटी नै न्यूए पैदा करे हैं कि म्हारी बेटी किते भी, कोई भी म्हारी बेटी नै ना बिसरावे। तो अपनी बहू नै और अपनी बेटी नै इतना भी वो मत करया करो कि थारी बेटी है, बेटी बढ़िया, बहू बढ़िया कोन्या, और दूसरे के घर की बहू बढ़िया। दूसरे के घर की बहू नै सराहोगे ना अपनी बहू का आगे, तो थारी बहू फिर वा बात थारे तै कटण लाग जाएगी और थारे तै जळण लाग जाएगी कि यार सारी हाण या बुढ़ी तो या बात नै लेके बैठ जा, दूसरे की तो बहू बढ़िया लागे, अर घर की बहू है जुण सी उसका आगे बुराई करे जाओ सारी हाण। तो अपनी बहू की इतनी भी बुराई मत करया करो कि बुढ़ापे में तम फिर किंघे न के नहीं रहते ना, जब थारे हाथ पां टूट जाए, फिर वा बहू का इतना भर जा आड़े लग, फिर वा थारी सेवा करती हाण भी 70 गाल देवेगी। आई ना फिर इब कुड़ै आई। तो इसा काम करण तै पहले वा बात है, अपनी इज्जत अपने हाथ में हो है करवाणी। न्यू मत सोच्या करो कि तमनै या बात कह दी, आज थारे में जवानी है तो कल थारे में बुढ़ापा आंता ही नहीं है। यो तो सब में है, बहुआं में भी बुढ़ापा होगा, लेकिन है ना, सब नै अपना नेचर बढ़िया रखना चाहिए, व्यवहार बढ़िया रखना चाहिए। घर की बेटी तै घर नहीं बसते। अगर घर की बेटी तै घर बसते ना, तो कोई भी छोरियां नै ना ब्याहवै, ना छोरियां नै पैदा करे, ना बहू ल्यावै। फिर क्यों रोवै है छोरियां नै कि ना ब्याह जानते, बहू नहीं आंती म्हारे, फिर वंश बेल नहीं चलती। तो बेटी नै जाणा ए है अगले घर में, बेटी नै अगले का बसाणा है, बेटी नै खुद का घर नहीं बसाणा। ठीक, बेटी नै इतना ए सराहा करो जितना सही हो, सही नै सही तरीके तै करया करो। न्यू नहीं है कि तम पड़ोसियां की बहू नै फलाण्या की इसी है, धकड़्या की इसी है, अपनी बहू की सारे का तम चुगली करते फिरो कि किते भी वा जावै जब न्यू सुणन नै आवे, तेरी सासू तो तन्नै पूरी बिसरा थी, उसकी बहू नै वा सराह रही थी। तो उसमें उस बहू का फिर कितना वो दुख होता होगा। और जब वा बहू भी थारी चुगली करण लाग गई किते, तो के होगा? बहू जब तक घर तै बाहर नहीं लिकड़ेगी, जब तक सासू नहीं चाहोगी। और सासू जा घर की बात बाहर बताण लाग जाएगी ना, फिर बहू का भीतर में भी न्यू खुंदक होगी कि मैं भी ये बात बाहर बता के आऊंगी। सब तै पहले वे घर की बात सासू बतावेगी, क्योंकि बहू तो किसी नै ना जानती ना पछाणती, वा सासू है सारी गाल में बात पूर कै आवेगी, फलाणे की बहू सही है, धकड़े की बहू सही है, म्हारी बहू खराब है। ये बात गाल में सब तै पहला सासू के थ्रू जाएंगी। सब तै पहला फोन सासू घुमावै है सारे का। बहू तो फिर सासू की पैड़ा चालै है। जब तम बीज इसे बिघन के बोओगे तो फिर काटणा भी तमनै ही पड़ेगा। समझदारी इसमें ही है, अपनी बहू नै छाती के ला के राख्या करो। एक टाइम इसा होया करे, बहू आगे बेटी भी धमकाणी पड़ जाया करे। उस चीज़ में अपनी बेइज्जती ना मान्या करो। अपना घर क्यूकर भी बसाणा हो, अपना घर अपने हाथ में बसाणा हो है। एक आधी नै कमी हो है बहू में, सब नै नहीं कहंदी, लेकिन सासू भी निकम्मी हो सके है। न्यू मत सोचा करो कि बहू निकम्मी हो सके है। सासू नै भी अपना जो उसका व्यवहार है ना, उस पर खरा उतरना चाहिए। अर अपने घर की बात अपने भीतर में राख्या करो। अपने चार दीवारी में जो बात सुलट गई ना, वा ए बढ़िया है। दूसरे नै पंचायतन बनाण तै बढ़िया है अपने घर की बात अपने तै सुलझा लिया करो। अपने घर की बातां में तो छोरी नै भी पंचायतन ना बनाओ, नहीं तो घर का भेदी अर लंका ढावै। या कहावत तो सुनी नहीं, देखी भी होगी कि के बिघन होया था। तो या वा ए बात सै कि अपने घर की बात जितने दाबोगे ना, उतना ही ठीक रहेगा। एक टाइम भूखा भी सो जावे, पर अपने घर की बात दूसरा तै बता कर अपना मजाक उड़ाना सही नहीं होता। एक टाइम थोड़ा खराब चल रहा तो सही भी आओगा। मौका दिया करे हैं, उस मौके का फायदा उठाया करे। आई बात समझ में? मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास, आगे करके आगे बढ़ जा, कोई दिक्कत नहीं है। बात वही होंगी इस चैनल पर जो सही होंगी। आजकल छोरे छोरी, बहू और ये जो बूढ़ी ठेरी है, हर मामले में, हर कैटेगरी में सब एंड he हो रहे हैं। राम राम सारा नै।